सामी खामी पिरीअ लए कुसी थिया कबाब। जहिड़ो ॾिसनि ॾोह खे तहिड़ो तिन सवाब। ओ तीन अरती गाॾियूं मंझा अखियुनि आब। संदो ज़ात जवाब तूं कीअं पुछी तिन खे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। द हिस्ट्री ऑफ सिंध में मां आहियां अवां जो पंहिंजो तामिर हुसैन। कीअं आहियो अवां सभु? उमेद आहे तव्हां सभु ख़ुशि हूंदव ऐं अलाह पाक जे माने में हूंदव। अॼु जो असांजो वीडियो समा क़ौम जे शुजरे जे बारे में थियण वारो आहे। त पहिरियां अव्हांखे इहो ई चवंदुसि त हिन वीडियो खे गौर सां ॾिसो, गौर सां ॿुधो। छा त हिन वीडियो में कुझु अहिड़ियूं मालूमात आहिनि, अहिड़ियूं पॉइंटूं आहिनि जेके शायदि अव्हां किथे न ॿुधियूं हुजनि। त बसि अव्हांखे इहो ई चवंदुसि त वीडियो खे जेतिरो क़दुरु पूरो ॾिसंदव ओतिरो क़दुरु अव्हांखे सम्झ में बि ईंदो। त इनशाअल्लाह वीडियो अव्हांखे ज़रूरु पसंदि ईंदो। त वीडियो खे लाइक करियो ऐं असांजे यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब करियो ऐं हा, असांजे फेसबुक पेज तामिर हुसैन ऑफिशियल खे बि ज़रूरु फॉलो करियो। त हलूं था पंहिंजे हिन वीडियो जी तरफ़। साम जो नसफ़ दाननि जे इख़्तिलाफ़ जे बना ते हिकिड़े कोल मूजिबि उमर बिन हिशाम बिन अबू लहब जो पुटु आहे। ॿिए कोल मूजिबि उमर बिन अकरम बिन अबी जहल या अकरम बिन असाम बिन अबू जहल जो पुटु आहे। पर वधीक सही कोल हीउ आहे त हू जमशेद जी औलाद हो, जंहिं जाम जो लक़ब उन ते दलालत करे थो, या मुर्गो ई साम बिन नूह अलैहिस्सलाम जे औलाद मां हो। तंहिंखे 4 पुट हुआ। हिकु बुद्धा जंहिंजो औलाद बुद्ध, सुमरा, सहता, अदा, खील, अवतार, अमर ऐं नहदीर वग़ैरह जिमिले 16 पुट हुआ जेके राठौड़ जे लक़ब सां मशहूरु आहिनि। ॿियो संगा, टियों हमर, चोथों भागरथ जंहिंखे हिकु पुटु ॾेर नाले सां ॼाओ ऐं उन्हीअ खे अजी बार नाले हिकु पुटु पैदा थियो, जंहिंखे हिकु पुटु दशरथ ॼाओ। चवनि था त दशरथ खे 3 ज़ालूं हुयूं, हिकु कसीला कौशल्या, ॿी केलिया केकई, टी समया। कसीला मां 2 पुट राम ऐं लक्ष्मण पैदा थिया। केलिया मां हिकु पुटु भरत नाले ऐं समया मां हिकु पुटु चित्रगन नाले ॼाओ। संगा वलद साम पिणु औलाद छॾियो। हमर बिन साम खे पिणु तवदर जे नाले सां मशहूरु औलाद आहे। दशरथ जे पुटु भरत जो औलाद बरहार, जानसपा, कोरेजा ऐं नाह जे नाले सां बाक़ी आहे। चित्रगन वलद दशरथ जो औलाद चौरा जे नाले सां मशहूरु आहे। भरत जे पुटु लक्ष्मण खे को औलाद कोन रहियो। राम बिन दशरथ हिकु पुटु तवाकस नाले छॾियो, जंहिंखे अतत नाले पुटु थियो। उन हिकु पुटु ततत, उन जो पुटु नरगणत, नरगनत जो पुटु किन हो। कुन जो शहर उन जे नाले सां मशहूरु आहे। किन जे पुट खे संबूत राजा जो लक़ब मिलियो। संबूत राजा खे 4 पुट ॼावा। हिकिड़ो साम, ॿियो परकरा जंहिंखे शाह पिणु चवंदा आहिनि, टियों हनरत जंहिंखे दखन पिणु चवंदा आहिनि, चोथों मादा। संबूत राजा जे पुटु साम खे जादम नाले पुटु पैदा थियो। जादम वलद साम बिन संबूत खे 4 पुट ॼावा। हिकिड़ो हसबत जंहिंजो औलाद संद समा आहिनि, ॿियो कचबत जंहिंजो औलाद चगद आहिनि, टियों भूबत भट्टी क़ौम कबीलो उन जो औलाद आहे। चौथों चौड़ा समा जंहिंजो औलाद सोरठ जे सरज़मीन वारे गिरनार जे किले जो हाकिम राय ॾियाज हो, जंहिंजी हिशमत ख़ल्क़ में आहे ऐं जंहिं पंहिंजो सर अलाह जे वाट में वक़ुफ़ कयो हो। संदसि ज़ाल सोरठ जी साणस अजीब मोहबत हूंदी हुई। इन्हनि ज़ाल ऐं मुड़ुस जे पाण में इश्क़ ऐं मोहबत जे तासीर खां संदसि सिर ॾियण जो मौक़ो ख़ासि सोरठ जे सिर में ॻाइण सां हाल जे साहिबनि जो होश फिरी वठंदो आहे। हुस्बत वलद जादम बिन साम बिन संबूत राजा खे अबतरे नाले हिकु पुटु पैदा थियो, जंहिंखे नीथ नाले पुटु ॼाओ। उन्हीअ मां नोत्यार, तंहिं मां ओधा, उन्हनि मां ओध, तंहिं मां लाखियार, उन्हनि मां लाख पैदा थियो। लाखे बादशाही कई हुई। हिन भूणी 4 क़ौम मां शादी कई, जंहिं मां 4 पुट पैदा थिया। उन्हनि मां हिकिड़ो ओधो हो जंहिंखे औलाद कोन थियो ऐं ओध संदसि रहण जे हंध जो लक़ब आहे। ॿियो महर जंहिंखे 4 पुट हुआ। हिकु सीता, 2 दतीर हाथारी, 3 वरहा जंहिंखे पिणु औलाद कोन थियो ऐं चोथों सांद जंहिंखे पिणु औलाद कोन हो। चवनि था त मथे लाखे पेरीअ में ॿी ज़ाल परिणी, जंहिंमां 4 पुट पैदा थिया। हिकु अनड़,
ॿियो छुटो जंहिंजो औलाद बाबरा दनका ऐं कला आहिनि। फुल लाखो मशहूरु क़ौम फुलाई उन जो औलाद आहिनि। ऐं चोथों मनाहया लाखे जे पुटु उनड़ खे लाखे नाले पुटु ॼाओ जंहिंखे समय नाले पुटु पैदा थियो। समय बिन लाखे बिन उनड़ बिन लाखे खे 2 पुट ॼावा, हिकु काको ऐं 2 जखरो काको हुकूमत जो मालिक थियो। देह काका शायदि ककर संदसि नाले ते आहे, उन खे बि 2 पुट ॼावा। हिकु पली ॿियो रायदन राय ॾिना। पलीअ जे औलाद मां मशरक समूह सरदार थियो। रायदन वलद काके खे 9 पुट ॼावा, उन्हनि मां हिकु समया ओढे जा जक्सिया ऐं दोहरा ढोरा आहिनि। 6 ॾेरो संदसि औलाद ॾेरा समाज कच्छ में मौजूदु आहिनि। 7 ॼाम होथी उन खे 5 पुट ॼावा। हिकिड़ो हालो संदसि औलाद हालार क़ौम कबीलो मशहूरु आहे। ॿियो हिंगोरो जंहिंजो औलाद ढोरी हिंगोरे जार हिंगोरे ऐं रामधेन में रहनि था ऐं उन्हनि जॻहियुनि खे उन्हनि ई आबाद कयो आहे। साहिर संदसि औलाद साहिर समा देह साहिर समय जा बानी ऐं रहंदड़ आहिनि। चोथों चेलारियो मशहूरु नहरिया क़ौम कबीलो उन जो औलाद आहे। ऐं 5 ॼाम हापर खे बि 2 पुट हुआ, राहू जो ऐं ॼाम जूणे खे कर राहो नाले पुटु पैदा थियो। कर राहूअ खे 3 पुट थिया। पहिरियों सांद संदसि औलाद राहूमा लाखाटिया ऐं जखरा आहिनि। ॿियो सूमरा जंहिंखे औलाद कोन रहियो ऐं 3 लाखे ॼाम खे काह नाले पुटु पैदा थियो। उन्हीअ खे लाखे नाले पुटु ॼाओ ऐं संदसि काहे जे मरी वञण खां पोइ ॿियो पुटु ॼाओ जंहिंजो पीउ वारो नालो काहो रखियाऊं। मथे काहे जे भाउ लाखे बिन काहे खे 12 पुट हुआ, उन्हनि मां हिकिड़ो ॼाम जूणू हो जंहिंजे औलाद मां सामूई जा वेठल सिंध जा बादशाह समा आहिनि। ॿियो उनड़ उन्हीअ भेरिया भरिया में बादशाही कई, औलाद कोन छॾियाऊं। 3 पली हिन जो औलाद पली समा। 4 काहो जंहिंजो औलाद सोढियारी समा। 5 ओठो उन जो औलाद साहिब समा ओठा समा ऐं सेखाट समा। 6 जेसर तंहिंजो औलाद बहिय परिया। 7 मंगर हिन जे औलाद कोन रहियो। 8 अबड़ो संदसि औलाद क़ौम कबीलो अबरेजा। 9 हिंगोरो कोनर। 10 सुल्तान उन जो औलाद सुल्तान ओथ ओठा। 11 रायदन। 12 लाखो उन्हनि मां हिंगोरे कोनर खे 3 पुट पैदा थिया, हिकु ॾेसर ॿियो मनाहू 3 मरादियूं। ॾेसर खे 5 पुट हुआ, काहू हालो रुकण हिंगोरो ऐं जूणे बिन लाखे बिन काहू मथे खे 5 पुट हुआ। खोरिया ताजिया अबरो बलोच ऐं बाम्बनी बंबूअ जे औलाद जो बयानु अनकई तफ़सीवार समन बादशाह जे तबिके में इंशाअल्लाह थींदो जिन सिंध जी बादशाही कई। मख़फ़ी न रहे त मथे तफ़सील मूजिबि अॼु ताईं सॼे सिंध मुल्क गुजरात ताईं जा अक्सर राहकू समय जो औलाद आहिनि। सिंध घणो करे हिननि माण्हुनि सां आबाद आहे। उन्हनि खां सवाइ बलोच ऐं जत क़ौमूं ऐं ॿिया के मथे ज़िक्र कयल कबीला आहिनि जे पिणु हिन मुल्क जा क़दीम राहकू आहिनि। ॿियूं आयल क़ौमूं पोयूं आहिनि। पहिरियों हुननि खे शुमार करे सघिजे थो, जंहिं सूरत में डेग हिन वीडियो जो मक़सदु न आहे, तंहिं करे ज़रूरी मिक़दार ते जो कुझु क़दुरु हालात तशरीह लाइ काफ़ी हो। इख़्तिसार कयो वियो। जेकॾहिं कंहिं माण्हू खे ज़्यादा तहक़ीक़ करणी आहे त भले करे। त ही वो समा क़ौम जो सिजरो। इंशाअल्लाह उम्मीद आहे तव्हांखे ज़रूरु पसंदि आयो हूंदो। त असांजे हिन वीडियो खे बि लाइक करियो ऐं असांजे हिन यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब करियो ऐं हा असांजे फेसबुक पेज तामीर हुसैन ऑफिशियल खे बि ज़रूरु फॉलो करियो। त मिलंदासीं कहिड़ी दिलचस्प ऐं हिस्ट्रिकल वीडियो में। तेसिताईं असांखे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।